अस्सलाम वालेकुम प्यारे प्यारा दोस्त तव्हांजो मेज़बान अज़ीज़ कमरानी प्रोग्राम सजन जो ख़त पहुतो सभिनी दोस्तनि खे अस्सलाम वालेकुम या अली मदद। काफ़ी दोस्त मुंहिंजो प्रोग्राम पसंदि कनि था ऐं काफ़ी दोस्त मुंहिंजे ख़्याल में पसंदि कोन था कनि। काफ़ी दोस्तनि खे शायदि कोन था वणो, पर जेके मोहबत कनि था, जेके मोहबती माण्हू आहिनि, मां उन्हनि खे हथ जोड़े ऐं पंहिंजे प्रोग्राम ॾिसण ते भलीकार चऊं था। दोस्तनि इहा बि शिकायत रहे थी त दोस्त कमेंट घटि था कनि, मुंहिंजे प्रोग्राम खे लाइक घटि था कनि, शेयर घटि था कनि। मञा थो मां नंढड़ो आर्टिस्ट आहियां, तव्हां दोस्तनि जो ॿाहिरि आहियां। जेके मुंहिंजा ख़ासि करे जेके मुंहिंजा आर्टिस्ट दोस्त आहिनि, मां उन्हनि तां दिलि शिकस्त आहियां त हिकिड़ो नंढड़ो प्रोग्राम शुरू कयो आहे, सजण जो ख़त पहुतो। सभु सजण आहियो, सभु मोहबती माण्हू आहियो, सभु मोहबतूं ॾींदड़ आहियो। फ़नकार, आर्टिस्ट, शाइर, इहे सभु मोहबती माण्हू आहिनि, इहे सभु मोहबतूं ॾींदा आहिनि, इहे प्यारु ॾींदा आहिनि असांखे। इहे असां हिकु उन्हनि जे लाइ जीअंदा आहियूं, आवाम जे लाइ जीअंदा आहियूं। जेके मूंसां प्यारु कनि था, मां उन्हनि जो तहे दिलि सां शुक्रगुज़ार आहियां। सजण जो ख़त पहुतो मुंहिंजो व्हाट्सअप नंबर त साम्हूं आहे। दोस्तनि खे गुज़ारिश कंदुसि हिन व्हाट्सअप नंबर ते पंहिंजो ख़तु मूंॾे व्हाट्सअप कयो त जीअं मां पंहिंजे प्रोग्राम में हिन तव्हांजो नालो वठी सघां ऐं ख़तु पढ़ी सघां। सभ खां पहिरियां मां थोराए थो उन्हनि सजणनि, उन्हनि दोस्तनि जो आहियां जेके दोस्त मूंखे कमेंट कनि था ऐं मूंखे शेयर कनि था, जेके मूंखे लाइक कनि था। अॼु सजण जो ख़तु पहुते प्रोग्राम में मौज़ू आहे बाज़बान ड्रामे जे बारे में तव्हांखे ॿुधाईंदुसि त बाज़बान ड्रामे में कहिड़ियूं तकलीफ़ूं आयूं ऐं बाज़बान ड्रामे जो राइटर केरु आहे, बाज़बान ड्रामे जो डायरेक्टर केरु आहे, ऐं इहो बाज़बान ड्रामो किथे थियो, कहिड़े शहर में थियो। अॼु मां तव्हांखे सभु कुझु ॿुधाईंदुसि। बाज़बान ड्रामो थियो जेको 2016 में KTN ते। प्रोग्राम खे अॻिते वधाईंदा था हलूं। सभ खां पहिरियां जन दोस्तनि मूंॾे अॻे प्रोग्राम में कमेंट कया, माज़रत खां आहियां दोस्तनि खे। कल्ह मूं प्रोग्राम कोन कयो, उनजे करे त थोरी मसरूफ़ियात हुई, कंहिं ज़रूरी कम सां हुयसि, इनजे करे हाणे प्रोग्राम जो टाइमिंग बि चेंज कई आहे। तक़रीबन 3 ऐं 4 जे विच में मां प्रोग्राम हींअर कंदुसि, जीअं शाम जो सुबुह जो दोस्त ॾिसी सघनि। मुंहिंजो व्हाट्सअप नंबर तव्हांजे साम्हूं आहे, उन व्हाट्सअप ते तव्हां मूंॾे व्हाट्सअप करे सघो था। सजण जो ख़तु पहुतो, सजण जो ख़तु पहुचे ऐं उहो तव्हांजो ज़िक्र न हुजे। जंहिंजा सजण रुठल हुजनि, जंहिंजा सजण परे हुजनि, जंहिंजा जेके सजण वटि पहुची नथा सघनि, हीउ ख़ासि प्रोग्राम उन्हनि दोस्तनि जो लाइ आहे त जीअं ख़तु मूंॾे मोकिलियो ऐं मां तव्हांखे उन्हनि सजणनि वटि पैगाम पहुचाए सघां। व्हाट्सअप नंबर मुंहिंजो तव्हां वटि आहे ऐं हीउ प्रोग्राम मुंहिंजो यूट्यूब चैनल APTV ते बि रखियलु आहे। जंहिं दोस्त खे ॾिसणो हुजे मुंहिंजे चैनल खे बि सब्सक्राइब कयो त महिरबानी थींदी। जन मूंखे कमेंट कयो, अदा नज़र खुसो साहब तमामु बहितरीनु आर्टिस्ट आहे मेड़ जो। मां थोराए थो आहियां अदा नज़र जो। वॾियूं वॾियूं महिरबानियूं बा नज़र जो असां ते नज़र रखी थो। ऐं ॿियो असांजो दोस्त जेके मूंॾे मोकिलियो, अली हैदर, वॾी महिरबानियूं अदा अली हैदर जूं। ऐं काफ़ी दोस्त मुंहिंजो प्रोग्राम ॾिसो था, पसंदि कयो था। मां थोराए थो आहियां सजणनि जो जेको ही मुंहिंजो प्रोग्राम। ऐं अज़ीज़ भाई VIP, वॾी महिरबानियूं। असांजे दोस्त कमेंट लिखियो आहे शोभान मंगसी जा थोराए था। अब्दुल्ला, असां उन्हनि जा बि थोरा जेके दोस्त मूंखे कमेंट मोकिलिया, मां उन्हनि दोस्तनि जो तमामु घणो थोराए थो आहियां। ऐं मुंहिंजो प्यारो दोस्त जन मूंखे कमेंट मोकिलियो महफ़ूज़ अली रांझाणी साहब, वॾी महिरबानियूं। जमील शर साहब, वॾी महिरबानियूं अदा जमील, तव्हां मूंखे कमेंट मोकिलियो ऐं मुंहिंजे प्रोग्राम खे ॾिसियो ऐं पसंदि कयो। आसिफ़ अली, माशाल्लाह ज़बरदस्त, अॼु तव्हां असांजो नालो वरितो, वॾी महिरबानियूं अदा आसिफ़। ज़हीर अली, वॾी महिरबानियूं अदा ज़हीर।
लाला मदहत अली खोखर वॾी महिरबानियूं। शबीर अहमद वॾी महिरबानियूं अदा शबीर। मक़सूद ख़ान लिगारी वॾी महिरबानियूं अदा मक़सूद। जन दोस्तनि मूंॾे कमेंट कया वॾियूं महिरबानियूं। हाणे हलूं था जन दोस्तनि मूंॾे ख़त मोकिलियो पिरी जो ख़त सॼण जो ख़त पहुतो सॉरी। ऐं मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त बाज़बान ड्रामो जेको हुयो शदादपुर में थियो ऐं बलोचिस्तान जी हिकिड़ी वादियुनि में थियो। बलोचिस्तान वियासीं, ॾाढियूं तकलीफ़ूं आयूं। तक़रीबन शदादपुर खां पोइ 4-5 कलाक जो सफ़रु हूंदो हुयो जेको असां निकिरी वेंदा हुआसीं ॿाहिरि जबल में वञी शूट कंदा हुआसीं। हिन ड्रामे जो डायरेक्टर जान शेवाणी साहब जेको ॾाॾू बिरोही जे नाले सां मशहूरु आहे। ॾाॾू बिरोही हिकिड़ो बहितरीनु डायरेक्टर थी गुज़रियो। इन ड्रामे में एतिरी उन महिनत कई, एतिरियूं हुन हिकिड़ो तकलीफ़ूं काटियूं। तमामु हिकिड़ो तकलीफ़ वारो ॾुखियो ड्रामो हुयो। बाज़बान जहिड़ो नालो हुयो हुनजो, बाज़बान तहिड़ो ड्रामो हुयो ऐं तमामु वॾी कास्ट जान शेवाणी साहब इन ड्रामे में रखी ऐं मौला उनखे ख़ुशि रखंदो। उन ॾाढियूं तकलीफ़ूं सठियूं उन ड्रामे में ऐं उन ड्रामे में बलोची कल्चर हुयो। बलोची कल्चर में सेट लॻाई। असांजो गुल मुनीर जेको सेट डिज़ाइनर हुयो तमामु बहितरीनु आर्टिस्ट हुयो आहे गुल मुनीर साहब उस्तादु आहे असांजो ऐं असां उनखां हमेशह दुआ वठंदा आहियूं उस्तादु गुल मुनीर साहब खां। इन जे करे जान शेवाणी साहब इन ड्रामे जी जेका ड्रेसिंग हुई उहा ख़ासि करे कोटिया मां वञी वठी आयो, छो त हीउ बलोची कल्चर ते ड्रामो हुयो। तमामु लाजवाब ड्रामो। उन ड्रामे में हिन बहितरीनु मां बहितरीनु डायरेक्शन ॾिनी ऐं उन ड्रामे जो लुक, उन ड्रामे जी सफ़ाई या बाज़बान ड्रामे जी ड्रेसिंग, बाज़बान ड्रामे जा कलाकार आर्टिस्ट जन महिनतूं कयूं, जन उन ड्रामे खे कामयाबु कयो। तमामु बहितरीनु बलोची कल्चर ते जान शेवाणी असांजो ॾाॾू बिरोही साहब उन ड्रामे खे जहिड़े हिसाब सां जहिड़े अंदाज़ सां हुन पेश कयो, मां उनखे सलाम पेश कयां थो। तमामु बहितरीनु डायरेक्शन कई। मौला उनखे ख़ुशि रखंदो, आबाद हुजे। ऐं जंहिं बि दोस्त खे मूंॾे सॼण जो ख़त पहुते प्रोग्राम में शरीक थियणो हुजे त साम्हूं मुंहिंजो व्हाट्सअप नंबर आहे, इन ते राब्तो करे ऐं मूंॾे ख़त मोकिले सघे थो। साईं असांजे प्यारे दोस्त ख़त मोकिलियो आहे निसार जावरी टंडो मोहम्मद ख़ान खां। निसार जावरी लिखे थो त माफ़ कजो सर, काल मां पंहिंजो नालो न लिखियो। तव्हांजो प्रोग्राम सुठो ऐं ज़बरदस्तु आहे। तव्हां असांखे मुहबतनि जे माॻ ऐं तकरार बाबति बि ॿुधाइजो। साईं वॾियूं महिरबानियूं अदा निसार। तव्हां टंडो मोहम्मद ख़ान मां तव्हांखे ऐं तव्हांजे दोस्तनि खे, तव्हांजी फैमिली खे मूं अज़ीज़ कमरानी जे लाइ सलाम पेश कयां थो। जंहिं बि दोस्त खे हिन प्रोग्राम में शरीक थियणो हुजे, सॼण जो ख़त पहुतो त व्हाट्सअप नंबर मूंॾे ज़रूरु करे ऐं पंहिंजो ख़त मोकिले। ऐं दोस्तनि खे चवंदुसि त कमेंट ज़रूरु कयो, लाइक कयो, बहितरीनु कमेंट कयो त वॾियूं वॾियूं महिरबानियूं थींदियूं। हीउ प्रोग्राम डेली जो जारी ऐं सारी आहे। ॿिए असांजे दोस्त मोहम्मद इसाक़ खोसो बलोचिस्तान झट मां लिखे थो त अस्सलाम वालेकुम अदा अज़ीज़ कमरानी, तुंहिंजो प्रोग्राम ॾिसंदो आहियां, तमामु बहितरीनु लॻंदो आहे ऐं हीउ प्रोग्राम मां शौक़ सां ॾिसंदो आहियां ऐं मां हिन प्रोग्राम जो तमामु घणो परस्तार आहियां ऐं तव्हां बि बहितरीनु आर्टिस्ट आहियो। पर ज़हर ज़िंदगी में बि तव्हां जल्दी में मारिया विया हो ऐं पंहिंजा वेरी ड्रामे में बि तव्हां जल्दी निकिरी विया हो, छो इन जी असांखे वजह ॿुधायो। मोहम्मद इसाक़ खोसो साहब वॾियूं महिरबानियूं अदा मोहम्मद इसाक़ खोसो साहब। सॼण जो ख़त पहुतो, ख़त तव्हांजो पहुतो ऐं मां इन जे करे चवां थो त मां अॻे प्रोग्राम बि दोस्तनि खे ॿुधायो हुयो त वाइंड अप थींदो रहंदो आहे, वाइंड अप जो को बि इशू न हूंदो आहे। अॼु आहियूं सुभाणे न आहियूं, वरी सुभाणे ॿियनि ड्रामनि में। मोहम्मद इसाक़ साहब तव्हांखे ऐं तव्हांजे दोस्तनि खे बि मां सलाम पेश कयां थो। वॾियूं महिरबानियूं। तव्हांजो ख़त पहुतो। चवंदा आहिनि सॼण जो ख़त पहुचंदो आहे त दिलि ख़ुशि थींदी आहे। साईं इन जेको बाज़बान ड्रामो हुयो उनजो राइटर हुयो उस्ताद अनवर शाद। हा माशाल्लाह, उस्ताद बहितरीनु लेखक हुयो। ईअं सम्झो त उस्ताद अनवर शाद लफ़्ज़नि जो जादूगर हुयो।
तमामु बहितरीनु केटीअनि ते ड्रामा लिखिया, काफ़ी ड्रामा लिखिया, बहितरीनु ड्रामा लिखिया। पर ही बाज़बान ड्रामो जेको हुयो उस्ताद जो लिखियलु, मां उस्ताद सां वेंदो हुयुसि। उस्ताद आहे मुंहिंजे उस्ताद जो बि उस्ताद आहे। मूंखे चवंदो आहे प्यार सां त मां माना तुंहिंजो ॾाढो उस्ताद आहियां। मां चयो जी उस्ताद, तव्हां बहितरीनु उस्ताद अनवर शाह, उन सां मुंहिंजूं कचहरियूं थींदियूं हुयूं। मौला उनखे सिहत ॾे, मौला उनखे इज़त ॾे, मौला उनखे दुनिया में अञा घणो मुक़ाम अता फ़रमाए। उस्ताद अनवर शाह चवंदो त हीउ ड्रामो जेको आहे तमामु बहितरीनु ड्रामो आहे। ऐं हिन ड्रामे जॾहिं लिखियो बलोची कल्चर, छिका उन ड्रामे में ॿोली उन उस्ताद लिखई, बाज़बान ड्रामे में जंहिंजो राइटर, जंहिंजो डायरेक्टर चांद शिवाणी ॾाढो बिरोही हुयो। क्या बात है उस्ताद अनवर शाह, मां सलाम पेश कयां थो उस्ताद तव्हांखे जो अहिड़ो बहितरीनु ड्रामो लिखियो, बाज़बान तारीख़ जा वर्क उथलायो। ऐं उस्ताद स्टेज ड्रामा बि तमामु बहितरीनु लिखिया। वॾी महिरबानी उस्ताद जूं। हलूं था, सॼण जो ख़त पहुतो, वरी ॿिए दोस्त जो ख़त आयो आहे। भाउ अज़ीज़ कमराणी सखी जाम दातार खां काका इमाम दीन शर सुणो शाह तव्हां लाइ दुआगू आहिनि। वॾियूं महिरबानियूं, मां बि तव्हांजे लाइ दुआगू आहियां साईं इमाम दीन शर साहिबु ऐं सुणो शाह, वॾियूं महिरबानियूं। तव्हां लाइ दुआगू आहियूं, सदा ख़ुशि ऐं आबाद हूंदव। असांजो बि ख़त पहुतो, बेशक तव्हांजो ख़त पहुतो। ऐं दिलि सां दुआ आहे त हीउ प्रोग्राम तव्हांजो तमामु बहितरीनु हले। जाम साहिबु जा दोस्त तव्हांखे ॾिसंदा आहिनि, ख़ुशि थींदा आहिनि। कॾहिं सखी जे पिण ते अची दुआ ज़रूरु कजो। सखी जाम दातार, वॾियूं महिरबानियूं। नवाब शाह जे भरिसां आहे, वॾो ओलियाव आहे सखी जाम दातार। असांजो प्रोग्राम काका तव्हांजो नालो वरितोसीं ऐं तव्हांजो ख़त पहुतो। चवंदा आहिनि त सॼण जो ख़त पहुचंदो आहे त दिलि ख़ुशि थी वेंदी आहे। वॾियूं महिरबानियूं काका। ॿिए असांजे दोस्त मोकिलियो आहे त अस्सलाम वालेकुम, तव्हां मुंहिंजी दिलि ठारे छॾी आहे। अॼु तव्हां, वॾियूं महिरबानियूं दोस्तनि जूं। काल अची वई, काल कटियूं था। तमामु शुक्रगुज़ार दोस्तनि जा जेके दोस्त हिन मुंहिंजे प्रोग्राम खे, सॉरी काल वॻी वई। अस्सलाम वालेकुम, तव्हां मुंहिंजी दिलि ठारे छॾी। अॼु तव्हां मुंहिंजो नालो वरितो ऐं एॾी वॾी वॾे ट्रस्ट, मुंहिंजो नालो पूरी दुनिया में आहे। लख लाइक़, लख कुर्ब, अव्हांजा फ़ैन आहियूं। आसिफ़ चांडियो गंबट खां, वॾी महिरबानियूं। तव्हां मुंहिंजे लाइ हाणे असांखे इहो ॾिसिजो त पत्थर जा माण्हू ड्रामे में जेका अदाकारा हुई तव्हांजी ज़ाल राणी, उहा स्क्रीन ताईं ग़ाइबु छो आहे, इहो असांखे ज़रूरु ॿुधाइजो। वॾियूं महिरबानियूं। दिलि ठारींदा आहे, ॿाहिरि आहियूं, मौला तव्हांखे ख़ुशि रखंदो। जेके दोस्त मुंहिंजो प्रोग्राम ॾिसो था, मां उन्हनि जो दोहिराईंदो आहियां ऐं अदा खे चवंदुसि त आर्टिस्ट आहिनि, केॾीमहिल किथे हूंदा आहिनि, केॾीमहिल किथे। मूंखे एतिरी ख़बर आहे त जंहिं पत्थर जा माण्हू में राणी जो किरदारु कयो, उहा हींअर शादी करे चुकी आहे ऐं फील्ड छॾे चुकी आहे, वरी कंहिं बि ड्रामे में न ईंदी। वॾियूं महिरबानियूं। तव्हांजो ख़त प्रोग्राम में पहुतो। ॿिए असांजे दोस्त ख़त मोकिलियो आहे त आसिफ़ चांडियो चए थो त प्रोग्राम अधा कलाक जो रखियो, या पहिरियां लगातार ख़त पढ़ो, पोइ ड्रामे जे बारे में बि ॿुधायो, मिंट ॿुधायो, इहो कयो। वॾियूं महिरबानियूं थींदियूं तव्हां जूं। अधु कलाकु प्रोग्राम खे लाज़मी ॾेई छॾियो। आसिफ़ चांडियो गंबट मां, वॾियूं महिरबानियूं। अदा आसिफ़, ज़रूरु प्रोग्राम खे वधाईंदासीं। तव्हांजी महिरबानी, लख लाइक़, करोड़े कुर्ब। ॿिए असांजे दोस्त ख़त मोकिलियो। अस्सलाम वालेकुम अज़ीज़ कमराणी, आउं डीपलो मां कल्ह बि तव्हां ॾे ख़त मोकिलियो, थर पार्क मां। अलदाद जुणे जो अव्हांजो प्रोग्राम ॾाढो सुठो लॻंदो आहे ऐं असां रोज़ु ॾिसंदा आहियूं। कोशिशि कंदा आहियूं त तव्हांजो प्रोग्राम जो इंतज़ारु हूंदो आहे ऐं प्रोग्राम रोज़ु ॾिसंदा आहियूं। ऐं इन प्रोग्राम में तव्हां जेके ड्रामे जा डायलॉग ॿुधाईंदा आहियो ऐं ड्रामे जे बारे में ॿुधाईंदा आहियो, असांजी दिलि ख़ुशि थींदी आहे। वॾियूं वॾियूं महिरबानियूं। अदा अलदाद जुणे जो थर पार्क मां असांजे ख़त मोकिलियो। सॼण तुंहिंजो ख़त पहुतो ऐं असां पंहिंजे प्रोग्राम में शरीक कयोसीं। वॾियूं वॾियूं महिरबानियूं, लख लाइक़, करोड़े कुर्ब पिरी प्यारे। अस्सलाम वालेकुम अदा अज़ीज़, मां तव्हांजो तमामु घणो फ़ैन आहियां ऐं तव्हांजा ड्रामा ॾिसंदो आहियां। तव्हांजा ड्रामा ॾाढा मूंखे वणंदा आहिनि। वॾियूं वॾियूं महिरबानियूं भाॼियूं, लख लाइक़, करोड़े कुर्ब पिरी प्यार दोस्तनि जा। सऊदी
जिद्दा मां असांजो प्यारो दोस्त चिन्नसार जोखियो लिखे थो त अज़ीज़ कमराणी तव्हांजो जंहिं ॾींहं खां प्रोग्राम शुरू थियो आहे सॼण जो ख़त पहुतो त दिलि चवे थी त असां बि तव्हां ॾे ख़त मोकिलियूं। मां दौलतपुर जो आहियां, असुल हाणे जिद्दा सऊदी में कमाइण आयो आहियां। तव्हांजे लाइ दुआऊं घुरंदो आहियां ऐं सॼण जो ख़त पहुतो। जीअं प्रोग्राम तव्हां छॾींदा आहियो त मुंहिंजी दिलि ॾाढी ख़ुशि थींदी आहे त मुंहिंजा पंहिंजा अची विया आहिनि ऐं मां प्रोग्राम ॾिसां थो। वॾियूं महिरबानियूं अदा जिनसार, तव्हां सऊदी में रही करे बि मूंॾे दुआऊं था मोकिलियो। मौला तव्हांखे ख़ुशि रखंदो, शाद आबाद हुजो। जेके सॼण हिन प्रोग्राम खे ॾिसनि था, मां उन्हनि दोस्तनि जो तमामु तहे दिलि सां शुक्रगुज़ार आहियां। बाज़बान ड्रामो तमामु बहितरीनु ड्रामो हुयो ऐं हिन ड्रामे में जेको डायरेक्टर हुयो जान शेवाणी, ॾाढो बिरोही राइटर हुयो उस्ताद अनवर शाह, तमामु बहितरीनु ड्रामो हुयो। ड्रामो 2016 में KTN ते आनियर थियो हुयो। तमामु बहितरीनु ड्रामो हुयो। हिन ड्रामे में बि मां बि हुयसि, काफ़ी दोस्त हुया। बिलावल खोखर हुयो, पंहिंजो अख्तर खोखर साहिबु हुयो, पाण ॾाढो बिरोही हुयो, ऐं पंहिंजो मुनीर सियाल मरहूम हुयो, ऐं पंहिंजो काफ़ी उनमें दो ज़ाहिद सिद्दीकी साहिबु हुयो उन ड्रामे में। असांजो सत्तार लाड साहिबु उन ड्रामे में हुयो। तमामु बहितरीनु ड्रामो हुयो। पंहिंजो ज़ुल्फ़कार बुर्दी साहिबु उन ड्रामे में हुयो। हाणे तव्हां मूंखे इहो ॿुधायो तव्हांखे बाज़बान ड्रामो कीअं लॻो, डायरेक्शन कीअं लॻी। मुंहिंजा दोस्त जेके आहियो कमेंट कयो ऐं हीअ WhatsApp मुंहिंजो नंबर अथव, हिन नंबर ते तव्हां मूंॾे पंहिंजो ख़त मोकिले सघो था जीअं मां तव्हांखे प्रोग्राम में शरीक कयां। सिंध सलामत, साथ सलामत। कमेंट कयो, शेयर कयो, तमामु बहितरीनु कमेंट कयो। लख लाइ करोड़ करोड़ वॾियूं महिरबानियूं सॼी संगत जूं।